आशा करे तो हनी सब ठीक हो। तो आज के दिन के एंजॉय करा तो हनी हमरा तरफ से बहुत बहुत बधाई। तो हनी सबके आज के दिन के लिए हम एहो सबके कहे कि तो हनी सबके बधाई देते, सब मिलके बधाई दे दो रे। हैप्पी होली पराई होली है रे पागलबन बौड़ा है जमाना में पागलबन। हैप्पी नवरात्रि नवरात्रि पागला है की रे तो हनी रे, ई सब पागल है। नवरात्रि है रे हैप्पी दिवाली गाइस, हैप्पी दिवाली। बहुत बहुत शुभकामनाएं तो हनी के बधाई हमनी सबके पूरा टीम के तरफ से। तो जैसन कि जानो दीपावली है, खूब धूमधाम से दीपावली मनावा और जम के पड़ाका फोड़ा और हमनी चैनलवा के सब्सक्राइब कर दा। देखो कपड़वा कितना खुश है, कपड़वा देखो आई बापा चुसनी चुस क्या है कपड़ा।